सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शहादत दिवस पर लोग बापू के याद करलन, साथे साथे बसंत पंचमी के अवसर पर धूमधाम से सगर मनावल गेल सरस्वती पूजा। सीएए के खिलाफ दिल्ली जामिया नगर में निकालल गेल मार्च में एगो युवक ई कह के गोली चला देलक कि तोरा आजादी चाही त ई ला। गोली लगे से एगो युवक घायल हो गए। गृह मंत्री अमित शाह कहलन सरकार ऐसन घटना के बर्दाश्त न करत। वो जांच के आदेश दे दिलन। कोरोना वायरस से दुनिया के कैकन देश में हड़कंप मचल है। अपन देश भारत के केरल में कोरोना वायरस से प्रभावित एगो छात्रा भेटायल, जे कुछ दिन पहले चीन के वुहान शहर से लौटल हल। वुहान शहर से भारतीय सभे के निकाले लेल भारत के 2 गो विमान आज चीन के वुहान भेजल जा सके है। जन्मदिन के बहाने फारुखाबाद के करथिया गांव में एगो सिरफिरा अपराधी 20-25 लैकन के अपन घर में बंधक बना लेलक हल। बाद में 11 घंटा के मेहनत के बाद रात करीब 1 बजे लैकन के छोड़ा लेवल गेल, बाकी वो आरोपी के मार गिरावल गेल। फांसी से खुद के बचावे लेल निर्भया के दोषी सभे के वकील हर तरह के हथकंडा अपना रहलन है। यही बीच मेरठ जेल से जल्लाद पवन तिहाड़ पहुंच गलन है। वायनाड में राहुल गांधी संविधान बचाओ रैली कैलन, जेकरा में बड़ी संख्या में लोग तिरंगा में हाथ लेके भाग लेलन। एगो सर्वे के मुताबिक 66% भारतीय कहलन कि आर्थिक तंगी और मंदी से घर के खर्चा चलावल मुश्किल हो गया है। पिथौरागढ़ के गोरी घाटी में 4 गो दुर्लभ प्रजाति के हिम तेंदुआ देखल गेल है, जे एगो शुभ संकेत है। विदेश से आयल प्याज के पुछवैया कोई न हत, औने पौने दाम पर बेचे के योजना बनावल जा रहा है। 3 दिन चले वाला बौद्ध महोत्सव में देश विदेश के कलाकार सभे समा बांध रहलन है। बिहारी लोक नृत्य झिझिया करल गेल, जेकरा देखवैया खूबे पसंद कैलक। ब्रिटेन में नीरव मोदी के हिरासत के अवधि 27 फरवरी कर देवल गेल है। सीएए के खिलाफ यूरोपीय संसद में प्रस्ताव पर वोटिंग न करावल जाए, ई भारत के एगो अंतरराष्ट्रीय जीत है। विश्व मोहन क्वात्रा नेपाल में भारत के राजदूत नियुक्त करल गेलन है। अमेरिका मैक्सिको बॉर्डर पर 4309 फीट के एगो सुरंग भेटायल है, जौन सुरंग से ड्रग तस्करी करल जाहल। राजगीर आरडीएच हाई स्कूल के प्रांगण में विशाल शिव चर्चा के आयोजन करल गेल। सांसद और मशहूर अभिनेत्री हेमा मालिनी विष्णुपद मंदिर में देश के उन्नति और देश में शांति लेल पूजा अर्चना कैलन। गुरुआ प्रखंड के मिर्चक गांव में पूर्व विधायक रामचंद्र प्रसाद सिंह कैलन ज्ञान देवी पब्लिक स्कूल के उद्घाटन। इस अवसर पर पूर्व विधायक सुरेंद्र प्रसाद सिन्हा, पूर्व विधान पारिषद डॉक्टर उपेंद्र प्रसाद, नेता राघवेंद्र प्रसाद यादव, थाना अध्यक्ष दिवाकर विश्वकर्मा, गुरुआ के मुखिया कमला देवी, सरपंच संघ के अध्यक्ष वर्जवाला सहित कितने लोग उपस्थित हलन। अब आप कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथे T20 के चौथा मुकाबला आज होए, जेकरा में भारत के तरफ से युवा खिलाड़ी के बेसी करके मौका देवल जा सका है। कनाडा के महिला फुटबॉलर क्रिस्टीन 185 गोल करके दुनिया में सबला बेसी गोल करे वाला महिला खिलाड़ी बन गेलन है। ऑस्ट्रेलियाई ओपन में होए मुगुरुजा और केनिन के बीच खिताबी भिड़ंत। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम आज साफ हो गया है, साफ रहे के भी उम्मीद है। बाकी रात के कनकनी अभियो रह सका है, बच के रहता थे। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भूले टनका का के राम राम।